राजाय प्रसिद्धसायिने नमो वयं कृष्णाय गुरुमहे समे कामां कामकामाय मित्रं कामेश्वरो वैष्णवराय कुबेराय वैष्णवराय महाराजाय ते नमः इदं वाराहि देवतायै नमो नमः मङ्गलं भगवान् विष्णोर्मङ्गलं मधुसूदनः मङ्गलं पुण्डरीकाक्षे मङ्गलं गरुडध्वजा लाभस्तेषां जयपराभवः देशामिन्दी परस्यामग् हृदयस्तोपि चक्रवर्तितनोजाय सारभाय मङ्गलम् ॐ राजाधिराजाय प्रसिद्धसायिने नमो वयं विष्णुनाय गुरुमहे समे कामां कामकामाय मित्रं कामेश्वरो वैष्णवराय कुबेराय वैष्णवराय महाराजाय ते नमः ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं मधुसूदनः मङ्गलं पुण्डरीकाक्षे मङ्गलं गरुडदेशामिन्दी वरस्यां हृदयस्थोपि जनार्दनः मङ्गलं कौसलेन्द्राय महनीय गुणात्मने नमो नमः कर्पूरदीपनीराञ्जन आचमनीयं समर्पयामि इदं कर्पूरदीपनीराञ्जनकम् आचमनीयं समर्पयामि रक्षां धारयामि इदं महावाराहि देवतायै यागशाल पूजाम् अद्य करिष्ये वाराहि देवतायै नमो नमः सर्वं वाराहि अर्पणमस्तु सर्वं कृष्णार्पणमस्तु।